सूबाई दारुल-हुकूमत में सूरज के जलवे, गर्मी की शिद्दत बढ़ने लगी। शहर का कम से कम दर्जा हरारत 27 डिग्री तक जाने का इम्कान है। ज़्यादा से ज़्यादा दर्जा हरारत 42 डिग्री सेंटीग्रेड तक जाने का इम्कान है। महकमा मौसमियात के मुताबिक हवा में नमी का तनासुब 53% तक जा पहुंचा। मज़ीद जानते हैं ज़ैन अली से। जी ज़ैन अली, अपडेट कीजिएगा। जी बिल्कुल, सूबाई दारुल-हुकूमत लाहौर में जो है वो सुबह सवेरे मौसम तो इंतहाई खुशगवार जो है वो हो चुका है। सुबह सवेरे जो है वो ठंडी हवाएं जो है वो चल रही हैं, जिसके बाद जो सूरज है उसकी तपिश जो है वो वाज़ेह तौर पर कम होती हुई नज़र आ रही है। लेकिन दूसरी तरफ दोपहर के औकात में सूरज जो है वो पूरे आबोताब के साथ चमकने को जो है वो तैयार है और आज जो पारा है वो 42 डिग्री सेंटीग्रेड तक जाने का इम्कान है। जबकि अगर बात कर ली जाए कुछ दर्जा हरारत की, तो महकमे मौसमियात के मुताबिक आज शहर लाहौर का कम से कम दर्जा हरारत 27 डिग्री, जबकि ज़्यादा से ज़्यादा 42 डिग्री सेंटीग्रेड तक जाने का इम्कान है। जबकि इस वक्त भी लाहौर का जो दर्जा हरारत है वो 28 डिग्री सेंटीग्रेड तक रिकॉर्ड किया जा रहा है। हवा में जो नमी का तनासुब है वो 53% तक रिकॉर्ड किया गया है। जबकि महकमे मौसमियात के इदाद व शुमार के मुताबिक इस वक्त लाहौर में जो है वो 18 किलोमीटर फ़ी घंटा की रफ्तार से हवा चलने का सिलसिला जो है वो जारी है। तहम महकमे मौसमियात की जानिब से ये पेशनगोई की गई है कि आइंदा चंद रोज़ तक इसी तरीके से लाहौर शहर में जो है वो ठंडी हवाएं चलने का सिलसिला जो है वो जारी रहेगा, जिसके साथ मौसम जो कई दिनों से गर्म महसूस किया जा रहा था वो जो है वो संभलेगा और शहरियों को कुछ जो है वो सुख का सांस मिलेगा और धूप की शिद्दत में जो है वो कमी आएगी। अगर बात कर लीजिए कुछ फ़िज़ाई आलूदगी की, तो आज भी शहर लाहौर का जो एयर क्वालिटी इंडेक्स है वो जो है वो 161 तक जो है वो रिकॉर्ड किया। बहुत शुक्रिया ज़ैन अली। महंगाई का जिन बेकाबू, शहरी रोज़मर्रा अशिया महंगे दामों खरीदने पर मजबूर हैं। मुर्गे गोश्त की कीमत का तयन न किया जा सका। मार्केट में मुर्गे गोश्त 550 रुपये फ़ी किलो में फ़रोख्त किया जा रहा है। फार्मी अंडे 2 रुपये महंगे, फ़ी दर्जन कीमत 241 रुपये हो गई। होलसेल मार्केट में अंडों की पेटी 7110 रुपये में दस्तयाब है। मज़ीद जानते हैं अब्दुल कादिर से। जी अब्दुल कादिर, अपडेट कीजिएगा। आज बिल्कुल, आज जो पोल्ट्री मसनूआत के सरकारी नक़्शनामे जारी किए गए हैं, इसमें ब्रायलर की कीमतें जो हैं, ब्रायलर गोश्त की कीमतों का तयन नहीं किया गया। ताहम जिंदा ब्रायलर की कीमतें जो है वो मुकर्रर की गई हैं, जिसके मुताबिक फार्म गेट रेट जिंदा ब्रायलर का 335 रुपये फ़ी किलो, होलसेल जिंदा ब्रायलर 349, जबकि परचून बाजारों में जिंदा ब्रायलर की कीमत जो है 363 रुपये फ़ी किलो मुकर्रर की गई है। ब्रायलर गोश्त की कीमतें जो हैं वो मार्केट में सरकारी तय करदा कीमतों के बरक्स फरोख्त की जा रही, क्योंकि रेट लिस्ट में ब्रायलर गोश्त की कीमतें मुकर्रर ही नहीं की गई, जिसके बाद 550 रुपये फ़ी किलो ब्रायलर गोश्त फरोख्त किया जा रहा है। जबकि साफी ब्रायलर जो है 630 से 650 रुपये फ़ी किलो तक फरोख्त किया जा रहा है। अंडों की कीमतों में मुसलसल इजाफे का सिलसिला जारी है। आज मजीद 2 रुपये बढ़ाकर 241 रुपये फ़ी दर्जन कीमत मुकर्रर की गई है। सरकारी रिलीज में होलसेल मार्केट में अंडों की पेटी 7010 रुपये की मुकर्रर की गई है। जी, आपका बहुत शुक्रिया अब्दुल कादिर, आप हमें अपडेट कर रहे थे। वज़ीर आला पंजाब मरीम नवाज ने मजदूरों के लिए पंजाब की तारीख के सबसे बड़े राशन पैकेज प्रोग्राम का इफ्तिताह कर दिया। तकरीब से खिताब में कहा, पाकिस्तान एटमी कुव्वत है, दुश्मन हमला करने से पहले 10 बार सोचेगा। पाक भारत सरहद पर कशीदगी है, लेकिन फिक्र करने की ज़रूरत नहीं। मुसल्लह अफवाज हर खतरे से निपटने के लिए तैयार है। पूरी कौम अफवाज के साथ खड़ी है। दुश्मन के हर वार का जवाब देने की सलाहियत रखते हैं। पंजाब मरीम नवाज ने सनती मजदूरों के लिए एक्सपो सेंटर में मुनक्किदा तकरीब में पंजाब की तारीख के सबसे बड़े राशन पैकेज प्रोग्राम का इफ्तिताह कर दिया। इस मौके पर खिताब में मरीम नवाज ने कहा, पाकिस्तान एटमी कुव्वत है, दुश्मन हमला करने से पहले 10 बार सोचेगा। पाक भारत सरहद पर कशीदगी जरूर है, लेकिन फिक्र करने की जरूरत नहीं। मुसल्लह अफवाज हर खतरे से निपटने के लिए तैयार और पूरी कौम अफवाज के साथ खड़ी है। इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है, फिक्र करने की जरूरत नहीं है। अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं। हमारा ताल्लुक किसी भी सियासी जमात से हो, हम कोई भी सियासी नजरिया रखते हो, अगर हम एक कौम हैं, अगर हम पाकिस्तानी हैं, तो इस वक्त हमें अपने अफवाज के साथ खड़ा होना। मरीम नवाज ने ऐलान किया कि 12.5 लाख मेहनत कश खानदानों को राशन कार्ड दे रहे हैं। मजदूरों को 3000 रुपए महीना मिलेगा। पंजाब हुकूमत मेहनत कशों के लिए अस्पताल और 1220 घर बनाने जा रही है। इस साल 1 लाख घरों का टारगेट पूरा करूंगी। 1 लाख लैपटॉप देने जा रहे हैं। 50,000 बच्चों की पूरी फीस पंजाब हुकूमत अदा करेगी।
محنت کشوں کے لیے مزید 13 فلاحی پروگرام شروع کیے جا رہے ہیں۔ دل کرتا ہے کسی محنت کش مزدور کا بچہ خالی پیٹ نہ سوئے۔ 12.5 لاکھ خاندانوں کو، محنت کش خاندانوں کو ہم جون 1 سے ہم راشن کارڈ دینے جا رہے ہیں، جن سے ان کو اس کارڈ کے ذریعے 3,000 روپیہ مہینہ ان کو ملے گا، اور جس سے چھوٹی سی رقم ہے لیکن راشن کارڈ ہے۔ میرا دل چاہتا ہے کہ کسی بھی غریب کا بچہ، کسی بھی محنت کرنے والے کا بچہ، کسی مزدور کا بچہ کم از کم خالی پیٹ نہ سوئے۔ وزیر اعلیٰ نے ورکرز کے ساتھ بیٹھ کر بات چیت کی، کام کے حالات، اجرت اور سہولتوں کے بارے میں دریافت کیا۔ وزیر محنت ملک فیصل کھوکھر نے لیبر ڈپارٹمنٹ، وزیر معدنیات شیر علی گورچانی نے کارکنوں کے لیے کیے گئے اقدام بارے آگاہ کیا۔ کیمرہ مین فخر عباس کے ساتھ محمد حسن رضا، لاہور نیوز۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی نے کہا کہ بھارت آگ سے کھیلنے کی کوشش کر رہا ہے، پاکستان بھی کسی مہم جوئی کا پوری قوت سے جواب دے گا۔ وزیر داخلہ محسن نقوی کی مولانا فضل الرحمان اور حافظ نعیم الرحمان سے ملاقات، پاک بھارت کشیدگی اور مسئلہ فلسطین پر تبادلہ خیال کیا گیا۔ رپورٹ کر رہے ہیں نمائندہ لاہور نیوز حمزہ خورشید۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی کی JUI کے سربراہ مولانا فضل الرحمان سے لاہور میں اہم ملاقات، باہمی دلچسپی کے امور، پاک بھارت کشیدگی اور فلسطین ایشو پر تبادلہ خیال کیا گیا۔ محسن نقوی نے مولانا فضل الرحمان کو نیشنل سیکیورٹی کمیٹی کے فیصلوں سے آگاہ کیا۔ وفاقی وزیر داخلہ نے کہا کہ بھارت آگ سے کھیلنے کی کوشش کر رہا ہے، پاکستان کسی بھی مہم جوئی کا پوری قوت سے جواب دے گا۔ مولانا فضل الرحمان نے مودی کو مسلمان دشمن قرار دیا، بولے اسلام اور مسلمان کے مقابلے میں جہاں کوئی محاذ ملے گا مودی وہاں کھڑا ہو جائے گا۔ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی منصورہ بھی گئے اور امیر جماعت اسلامی حافظ نعیم الرحمان سے ملاقات کی۔ پاک بھارت کشیدگی اور سرحدوں کی صورتحال پر تبادلہ خیال کیا گیا۔ محسن نقوی نے کہا کہ بھارت جان بوجھ کر سازش کے تحت خطے کا امن تباہ کرنا چاہتا ہے۔ پاکستان کی بہادر مسلح افواج دفاع وطن کے لیے پوری طرح تیار ہیں۔ حافظ نعیم الرحمان نے کہا کہ بھارت کے معاملے پر پوری قوم یکجا ہے۔ حافظ نعیم الرحمان نے بھارت کے غیر منطقی اقدامات کے تناظر میں پاکستان کے اصولی موقف کی تائید کی اور بھرپور حمایت کا یقین دلایا۔ حمزہ خورشید، لاہور نیوز۔ گورنر پنجاب سردار سلیم حیدر خان نے کہا کہ بھارت عالمی دہشت گرد ہے۔ غیر ملکی میڈیا پہلگام ڈرامے کو مسترد کر چکا ہے۔ بھارت کی اپنی ہی فوج نے پہلگام حملے کا بھانڈا پھوڑ دیا ہے۔ دل کے علاج کے لیے گئے معصوم بچوں کو بغیر آپریشن واپس بھیجنا بھارت کا غیر انسانی اقدام ہے۔ گورنر پنجاب سردار سلیم حیدر خان نے مختلف وفود سے ملاقات کے دوران گفتگو کرتے ہوئے کہا، پاک فوج کے سپہ سالار ملک کی حفاظت کرنا جانتے ہیں۔ جنگ کی صورت میں بھارت کو بڑے نقصان کا سامنا کرنا پڑ سکتا ہے۔ گورنر پنجاب نے کہا کہ مودی نے سستی شہرت کے لیے بغیر کسی ثبوت پاکستان پر الزامات لگائے۔ پیپلز پارٹی ملک کے دفاع کے لیے کسی قربانی سے دریغ نہیں کرے گی۔ گورنر پنجاب نے کہا، پاکستان کا بچہ بچہ ملک کی خاطر کٹ مرنے کو تیار ہے۔ کسان بھارت کی آبی جارحیت کے خلاف متحد، 4 مئی کو کسان مارچ کا اعلان کر دیا۔ کہتے ہیں بھارت نے پانی روکا تو بھارتی ڈیم توڑنے خود پہنچ جائیں گے۔ رپورٹ کر رہے ہیں عبد القادر۔ لاہور پریس کلب میں کسان لیگ کے مرکزی چیئرمین ذوالفقار علی اولکھ نے دیگر عہدیداروں کے ہمراہ پریس کانفرنس کرتے ہوئے کہا، پہلگام بھارتی ڈرامہ ہے جو پاکستان کے کسان کے خلاف رچایا گیا۔ 4 مئی کو مال روڈ پر کسان مارچ کیا جائے گا۔ اتوار والے دن 4 مئی کو مال روڈ کے اوپر ہم ایک احتجاجی ریلی نکالیں گے، کسان ایک احتجاجی ریلی نکالیں گے، اور میں سمجھتا ہوں کہ ان میں کسان بھی ہوں گے، اور میں اپنے عام شہریوں کو بھی اس میں دعوت دوں گا کہ بھائیو، مسئلہ میرے اکیلے کا نہیں، یعنی کسان کا نہیں، آپ کا بھی ہے۔ صدر ڈاکٹر مزمل اقبال نے کہا، پہلے کسان پر حملہ کیا، دوسرے مرحلے میں پاکستانی چینلز پر پابندی لگا دی۔ بھارت آبی دہشت گردی کر رہا ہے۔ اگر دشمن چاہتا ہے تو ہم 1000 سال تک جنگ لڑنے کو تیار ہیں۔ ہم ڈیمز بنانے کی حمایت کرتے ہیں۔ بلوچستان کے پہاڑوں میں ڈیم بنائے جائیں۔ سندھ طاس معاہدہ معطل کیا، ہمارے میڈیا نے بھرپور آواز اٹھائی، تو ہندوستان نے آج 16 پاکستانی یوٹیوب چینلز، جو مختلف چینلز کے بھی چینل ہیں اور عام لوگوں کے بھی چینل ہیں، صحافیوں کے، ان کے اوپر پابندی عائد کر دی ہے۔ ایک تو وہ پاکستان پر جو آبی دہشت گردی ہے اس کا ارتکاب کر رہا ہے، دوسرا وہ پاکستان کے پرامن صحافی جو کہ دنیا میں امن کی آواز اٹھا رہے ہیں،
उन सहाफ़ियों के खिलाफ उसने ऐलान जंग कर दिया है। किसान बोर्ड के ऑर्गेनाइजर चौधरी अख्तर मियों ने कहा, भारत सिंध ताश मुआहदे से भागना चाहता है, पाकिस्तान ऐसा नहीं होने देगा। हमें पता है भारत को कैसे पकड़ना है। अवाम पाक फौज के शाना बशाना खड़े हैं। अगर ये तुम कहोगे कि तुम पानी बंद करके पाकिस्तान को तबाह बर्बाद कर दोगे तो ऐसा नहीं होगा। अगर तुमने ये रखा है तो हमें भी पता है कि हमने तुम्हारी शारक को कैसे उड़ाना है। किसान रहनुमाओं ने भारतीय आबी जारियत की मजम्मत करते हुए तमाम तबकात को किसान मार्च में शिरकत की दावत दी। कैमरामैन बाबर रियाज के साथ अब्दुल कादिर, लाहौर न्यूज़। अदालती हुक्म बचा लाने वाले अफसरान की लॉटरी निकल आई। पब्लिक सेक्टर कंपनीज में दौरान तैनाती लाखों रुपए तनख्वाहें वसूल करने वाले अफसरान के लिए खुशखबरी। कौमी एहतसाब ब्यूरो ने दर्जनों आला अफसरान के खिलाफ नैब इंक्वायरी बंद कर दी है। तफसीलात के लिए इमरान अकबर की रिपोर्ट देखिए। दर्जनों आला अफसरान के खिलाफ नैब इंक्वायरी बंद, जमा कराई रकूम की वापसी का आगाज। डीजी नैब की जानिब से चीफ सेक्रेटरी जाहिद अख्तर जमान को मरासला अरसाल कर दिया गया। 2018 में उस वक्त के चीफ जस्टिस पाकिस्तान साकिब निसार ने अज खुद नोटिस लेते हुए आला ब्यूरोक्रेट्स को तनख्वाहों की वापसी का हुक्म दिया था। अदालत उज़्मा के अहकाम पर 42 आला ब्यूरोक्रेट्स में से 16 ने रकूम जमा करवाई थी। 26 ब्यूरोक्रेट्स ने रकम जमा ही नहीं करवाई थी। अदालती हुक्म पर रकूम जमा करवाने वालों में मुजाहिद शेरदिल, नबील जावेद, फैसल फरीद, जवाद कुरैशी, आयशा हमीद, जिशान जावेद शामिल थे। जबकि आहद चीमा, अली आमिर, अली सरफराज, हुसैन, कैप्टन रिटायर्ड मोहम्मद उस्मान, वसीम अजमल, खालिद शेरदिल, सैयदा शबनम नजफ, खालिद मजीद, नजफ शाह और तासीर अहमद ने रकूम जमा नहीं करवाई थी। डीजी नैब की जानिब से चीफ सेक्रेटरी को मुरासले में 3,44,92,214 रुपए के चेक वसूल करने की हिदायत की गई है। इमरान अकबर, लाहौर न्यूज़।